आभो भवन्तु वीरये सयोरविष्णवन्तु मंत्रास्ता सद्या सगवला सद्विधि भवन्ताः लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु श्री महागणपति प्रीतिरास्तु राम पुष्पं वेदापमानं भगवान् नमः नमः पुष्पं पुष्पमान् भगवान् नमः योभामायतनं आज विश्वनाथ परमेश्वर स्वामी आर्यस्य महागणपत्यादनाय महापादानंद्यो वेदोक्त मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि ब्रह्मापादत्वायुः वन्दत् सत्यं वन्दत् सरनि भूरे शुभायाहं विश्वमूर्ते धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी विद्यालक्ष्मी कीर्तिलक्ष्मी संतानलक्ष्मी सौभाग्यलक्ष्मी गजलक्ष्मी विद्यलक्ष्मी आदि अष्टलक्ष्मीगणाक्षरस्यर्थं समस्तकार्यं देवला प्राप्तिः अतिशीघ्रमेवाः विवाहमङ्गल सूत्रसन्धान वंशावृत्तिकरस्यर्थं प्राणात्रीणां पुत्राणां विद्यालये प्रथमश्रेणीफलप्राप्तिः गुरुरक्षणामूर्ति सरस्वती देवी कृपाकटाक्षफलसिद्ध्यर्थं समस्तकार्यं देवला वा मङ्गला वा प्राप्त्यर्थं लोकज्ञवात् ओम विनायकाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम गौरीपुत्राय नमः ओम गणेश्वराय नमः ओम संदाप्रदाय नमः ओम अभ्याय नमः ओम भूलाय नमः ओम विगणाय नमः विघ्नराजाय नमः गणाध्यक्षाय नमः उमगेवे नमः आदिन्द्राय नमः वक्रतुण्डाय नमः शूर्पकर्णाय नमः हिरम्बाय नमः स्कन्दमूर्वजाय नमः सोमदूर्याग्निलोचनाय नमः आसाङ्कुशधराय नमः चण्डाय नमः गुणातीताय नमः निरञ्जनाय नमः अकल्मषाय नमः स्वयंसिद्धाय नमः चित्ताच्युतपदाम्बुजाय नमः बीजपुरबलादत्ताय नमः सहस्राय नमः हृदये नमः निजप्रियभयामि देवं दत्तयामि सर्वं देवं दत्तयामि ईशानं देवं दत्तयामि मधुदे देवं दत्तयामि उग्रं देवं दत्तयामि रुद्रं देवं दत्तयामि भीमं देवं दत्तयामि महादेव देवं दत्तयामि महादेवं दत्तयामि हरे ओम वज्रपाणि वन्दितं शूलपाणि नन्दनं वज्रपाणि वन्दितं शूलपाणि नन्दनं दन्तपाणि पूर्वजं दन्तपाणि माश्रये दन्तमुनिरेगामि धुमन्द्रजयोने महामङ्गलजीवन्द्रजयोने भोजपदस्वरो
Thank you.